लेकिन ये देखा खांसत भी बा और साथ में बीड़ी भी पिया था। सोमा आवे वाला बा, बीड़ी छुपा दा। सोमानी बड़ा ना पेट्रोल रमता नहीं के। तो ठीक बा फिर भोगा। बीड़ी बा ऑर्गेनिक बा। ऑर्गेनिक बुड़बक। हर सुबह बीड़ी पिए नी हम, बीड़ी पिए में मजा आवेला। केहू दोस्त मिलल तो पहले बीड़ी पिए ले हम। बोला तानी जो बीड़ी ना पिए ले दाढ़ी ना आवेले उनकर रे। कान के पीछे ना बीड़ी ना। ठीक है ना भाई? हाँ हम तो सुन ले रहनी कावालम चर्च के शादी में बिरयानी मिले वाला बा। अरे हमरे कैटरिंग बा वहाँ। अरे चिकन बिरयानी बा का? साजे हमरा पता बा तू का कहल चाहताड़ा। बाकी यू बिरयानी नहीं खे, ये बिरयानी खास जान की तोरा खातिर बनैले बाड़ी। सच्चे में? ये बात बा तो बड़ा पीस दा चिकन के। ओकरा कुछ मत दिया। अच्छा दे दा ना तो नुक्स निकाली। हाँ जरूर। अच्छा हो गइल ना जा। जितना जरूरत बा उतना ही खाना ला, ना तो कोलेस्ट्रॉल बढ़ जाए। तू आ गेला का? रहुआ ना खाब का? रउआ बुरा मत मानब, लेकिन हम बाहर के कुछ ना खानी। अपन घर के खाना ही अपना साथे लेके चले नहीं। अरे बेटा ये हमारा खुद के कैटरिंग बा, थोड़ा बहुत खादा। ना ना शुक्रिया। एकरा खाए खातिर मत पूछी, ऑर्गेनिक खाला ही। ए सुनो ना, हम ऐसे आवता नहीं हमारा फोटो ला। ए तू आ जा, आवा आवा। हमने निकाल अच्छे से खींचिए। अच्छा ठीक बा ना? ओके। हाँ चला ठीक बा, खींचा। ओके चला ठीक है। अब तू लोग जा जा। आजो। आराम से। ओह, कितना बुरा बात बा। सवेरे सवेरे ऐसा करता रहे पागल कहीं के। ये लोग के घर में केहू समझावेला ना का? ऐजा खेले से अच्छा तू लोग के स्कूल जाए के चाहिए। का हमनी लोगन के ई पेड़ के पौधा मिल सकेला आंटी? का कहला आंटी? ए ऐसे बात मत करा, आंटी गुस्सा हो जाइए। आंटी हो की तहर निकला। चल स्कूल जाओ। राजम्बा इनके जनबा ना डंडा से मार के भगाए के चाहिए यहाँ से। सही कहनी, हम प्रिंसिपल से बात करता नहीं। हमके ये लोग यहाँ दिखाई ना देवे के चाहिए। जब्बार भाई हाँ का प्रॉब्लम बा? अरे बच्चा सब बदमाशी करत रहला। अरे कुछ दिन पहले ही जंगल साफ भइल रहे ना, अभी पेड़ सामने आ गए। अब एकर शेप ऐसन बा कि हमरा खातिर सरदर्द बन गइल बा। तो एकरा के काट काहे ना देता? अरे काट नहीं खी सकत ना। अच्छा आपके साहब टाइम पे तो आ जाइए है ना? हाँ अगर छुट्टी पर नहीं खनते आ जाइए हम। ठीक 10 बजे तक ऑफिस पे पहुंच जाला नु। बाहर के जंगल से घना जंगल तक यहाँ बा। अरे सुनी हमार सर ओके खरीद के यहाँ लगैले बाड़न। ई जौन बा ऑक्सीजन प्लांट बा। कभी कभी एकर पत्ता भी खाएला नु। तो देर हो रहा है। साइड हटिए प्लीज। 1 मिनट भाई साहब, हमने के पहले आयल बन जा। आप पीछे रही। बेटी इनके अंदर ज्यादा ही है सर बाड़न। सॉरी सर, हमके पता ना रहे। आ जाइए। सॉरी सर, हम आपके पहचान नहीं। कोनो बात ना, ईपीएससी साइन करेक्ट बा ना? जी। ओरिजिनल कौन सा है? ई वाला। ऐजा साइन कर दी और ऐजा। हाँ ये भी दे दो। का इनकर कोनो जुड़वा भाई बा का? ना लेकिन भइल का? इनकर जैसन दिखे वाला हमनी के घरे कंस्ट्रक्शन खातिर आइल रहे। अरे ही खुदे रहलन। लोग पैसा खर्च करले आ जिम जालन काहे खातिर? सेहत बनाए खातिर। लेकिन हमनी के सोमन सर जब मजदूर बुलालन त चल जालन, ऐसे के जैसे जिम जाताड़न। हम सुनले बानी कि वो काम के पैसा भी ना लेवेलन। ओहो ये हमार जूनियर ऑर्गेनिक बा, सर के स्टूडेंट। ये ऐसे ही आसन लगा के पानी पिएला। अब बताओ अच्छा भाई समय से पहले पहुंच गए ना था हमने की देर हो गई। आपने कब से कहा था नहीं कि पेड़ के काट ना पर ये कर गलत है। नमस्ते नमस्ते। ओहो महिला कार्यकर्ता भी बाड़ी। का बात बा? देखे देख के रवा के का लागता? ओह का फिनिशिंग बा, कमाल लग रहल बा। जी मतलब प्राकृतिक बा लेकिन विकृति भी बा। आपके ये दोनों पेड़ एजा से कटवावे के पड़ी। अगर आप इनमें जहर डाल दी हैं तो ये ऐसे सड़ जाई। सोमन भाई हाँ वो लोग पेड़ काटे के प्लानिंग करत आड़े। हमरा के देखे था।
अगर आप सब लोग चाहता नहीं तो हम ही पेड़ कटवा दे का कहता ना। आप सबके कहल बा कि हिस्सा काट दिया जाए, ये कहल ज्यादा नहीं ना। अगर उतना काट दिया तो फिर से उग जाएगी फिर ना। और क्या कर सके नहीं। अच्छा तरह हुआ पूरा पेड़ काटे जाता नहीं है ना। हाँ, अगर सुमन सर कहीं है तो पूरा पेड़ काट दे हम। करेक्ट। सर दूसर के राय पे गर्दन हिलौला से अच्छा बा कि अपन खुद के भी दिमाग चलाएं। अरे हमार भाई सुमन सुना, अगर तार शादी भइल होका तो तार महिला सन के भावना समझ में आई। आखिरी पेड़ के देख के तोरा के का लागत आई, कौन तरह के ढांचा हा? ई गंदा पेड़ कट जाए के चाहिए। यहाँ बच्चा महिला ऑफिसर आवत रहेले, यही से सर्टिफिकेट वाला पेड़ काटे के ही पड़ी। अगर ऐसा कोनो बात बा तो जिम्मेदारी लेवे खातिर हम तैयार बनी। का कहा तनी हाँ? सच हो? हाँ। ठीक बा देख लिया जाए। ठीक बा देख लो। देखा तनी का होता। कृषि संवाद में आप लोगन के स्वागत बा। एक अनोखा भूख हड़ताल में आप लोगन के ले जाल चाहता नहीं। एक कृषि अधिकारी नगनता फैलावे वाला पेड़ काटे वाला के खिलाफ भूख हड़ताल पर बैठल बा और आसपास के जनता ई भूख हड़ताल के विरोध करत ई त सीमेंट के जनता काम करे चाहती है आइल कि रही ना। हड़ताल जल्दी से जल्दी खत्म हाँ, हो बिल्कुल जाए। सही। पर ई इहो ऑफिसर कमाल बा। अपने भूख हड़ताल ई कंक्रीट के काम करे बिल्कुल खातिर काहे अडिग आइल बा? बैठल बा। केहू देखा पैसा जाओ खातिर कि इतना हड़ताल लालची हो कितना दिन सकेला? तक चली। हेलो तू न्यूज़ देख रहल बाड़ू ना? पेड़ पर चढ़ के बैठल बा उ त। हम भी उहे देखा था नहीं। हमने कैसे पेड़ के काटे ना दे। पागल लागला हमके तो। हमने के मरद दम पेड़ के रक्षा करा। बहन वो तो केहू भी बकत आ सकेला ना। ना ना तू चिंता मत कर और खाना बनाव। वो आज नहीं क्या सकत, लोग जमा हो गए बड़े ना, लोगन के देख के वो पगला जाला। हमरा खातिर एक और प्लेट लेके आवत हो। यहाँ पर मोबाइल नेटवर्क काम ना करेला। ये लैंडलाइन के इस्तेमाल कैले बाड़ा है और ये अपने ऑफिस से काम बिना रुकले ये भूख हड़ताल पर बैठल बाड़ा है। ये सबके खातिर उदाहरण बाड़ा है। सुमन में पकड़े के आप ही बताएं कि पेड़ के कटले के बारे में आपका क्या ख्याल बा? हमरा ख्याल से एवोल्यूशनरी बायोलॉजिस्ट पर छोड़े के चाहिए। आप भी तो जाने लगे कि पेड़ में भी जान है। आप ई जोन शेप देखत आड़ा, हो सकेला कि का लेके का ना खा जाए और दूसरा प्रजाति में बन जाए। ई बतावा हमने के जन्म भी तो ऐसे भल रहे ना। सही बात है। सही है ना? हाँ सही बात। जैसन टीचर वैसन स्टूडेंट। हेलो कृषि ऑफिस। हेलो कृषि ऑफिस। हेलो कृषि ऑफिस। सन्ने। हेलो कृषि ऑफिस। का भइल सर? एग्रीकल्चरल ऑफिसर वहाँ बाड़न जा। हेलो कृषि ऑफिस। सन्ने। हाँ का भइल सर? ओके डंगरा फील्ड से जुड़ल फाइल के का भाई? हम जल्दी तैयार करत बानी। पागल। राजम्मा ये सूखल पत्ता वाला छोड़ के कौन अच्छा था? कितना गैर जिम्मेदार बड़े। हेलो कृषि ऑफिस। सर हम पियो रंजू। हाँ बोला का भाई? देखिए हम ऐजा बानी। हाँ देखा तेरा काम बताओ का बा? सर हम बीटेक में फेल हो गए नहीं। हम हमारा पिताजी के बतावे चाहता नहीं कि हम कुछ भी कर सके नहीं। हाँ था ऐसा कोनो फसल है जो हमके 3 महीना में अमीर बना दे। सर हम सोच ले बानी कि हम मिट्टी में ही जियब। हमरा हिसाब से तारा खातिर हुए अच्छा जगह बा। क्या? हेलो कृषि ऑफिस। हेलो सोमन सर होखी का? हाँ बोली का काम बा? हम आपके हड़ताल खातिर बधाई देवे खातिर कॉल कैले बानी। ठीक बा कर ली। आपके हड़ताल बहुत अजीब बा और इससे ज्यादा हम का बोली। कुछ नहीं क्यों कह सकत तो कॉल काहे कैलू? ओह सॉरी सर, हम फोन रखत बानी। हाँ सुमन भाई। हाँ हम रुकी का? ना जा। पक्का? हाँ काल मिलल काल मिलल जाई। हाँ हेलो कृषि ऑफिस के बोला था? सर हम आपके फैन बानी। आज सवेरे भी कॉल कैले रहनी। ओ इतना जल्दी हमारा फैन भी बन गईलू? हाँ का चाहिए तारा? हमरा के कुछ ना चाहिए। हाँ। हम बस यही खातिर फोन कैली कि रात में पेड़ पर बैठब खतरनाक होखेला। काहे खतरनाक होला? पूरा दुनिया में जौन बंदर बा वो लोग तो पेड़ पे ही रहेला। वो लोग के तो कोनो प्रॉब्लम ना होखेला। अच्छा यही खातिर रउआ पेड़ पे बैठल बानी। मतलब का बा आपके? ओह सॉरी, हमारू मतलब ना रहे। कहीं रहुआ हमार लेडीज स्टाफ की टीम से तनिखी ना जो नहीं सब करके हमार भूख हड़ताल तोड़े के चाहती है? हाँ ओह हमार मकसद नुकसान पहुंचावे के ना रहे, रउआ के सपोर्ट करे के रहे। बुरा लगल होके तो कॉल ना करब। सॉरी।
हेलो हेलो, के बोला था? आप वो लेके आई ना? लड़की तोहर माँ बोल रहल बानी। ओह अच्छा, तू हो का भाई? तोहरा के कोनो दूसर जगह ना मिलल का भूख हड़ताल करे खातिर? तो तू इतना रात के ये सब पूछे खातिर कॉल कैलू हा? बेटा तू कुछो खैलस की ना बेटा? अरे हमार माँ ये भूख हड़ताल हा। हड़ताल जल्दी खत्म हो जाई ना, हम तोहरा खातिर तोहर फेवरेट मेथी के सब्जी बनौले बानी। ओह, मेथी की सब्जी बनेले बड़ू? तू हमेशा मेथी के सब्जी के बारे में कहेला ना, यही से बनौले बानी। का भैला तोहके मेथी के सब्जी पसंद बा ना? हाँ पसंद बा। हेलो हेलो माँ। हेलो हेलो माँ। हाँ हमरा पसंद बा, बहुत ज्यादा पसंद बा। हमके भी रउआ पसंद बानी।